Presented by Nisha Films. दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला DJ विकास हमरे से प्यार करे अखियां मिला के मारे लायक खूबे मोटकी चला के दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला हमरे से प्यार करे अखियां मिला के मारे लायक खूबे मोटकी चला के खाली पंडित जी रहे गो शंख वाला खाली पंडित जी रहे गो शंख वाला दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला DJ विकास दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला Nisha Digital Recording Studio Madhuban. रंथवे पवकारा हम देखनी दूगो दिलबा का कोई सखी ओकरा आटा चौकी मिलबा रंथवे पवकारा हम देखनी दूगो दिलबा का कोई सखी ओकरा आटा चौकी मिलबा बतिया बोलेला साधु संत वाला बतिया बोलेला साधु संत वाला दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला DJ विकास दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला नजरी में ओकरा के हम बसाली भले बानी उ तो दीवाना बाटे हमहू दीवानी नजरी में ओकरा के हम बसाली भले बानी उ तो दीवाना बाटे हमहू दीवानी अमित साहेब देखी पंख वाला राइटर अमित साहेब देखी पंख वाला दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला हमरे से प्यार करे अखियां मिला के मारे लायक खूबे मोटकी चला के खाली पंडित जी रहे गो शंख वाला खाली पंडित जी रहे गो शंख वाला दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला दिलवाले गोइल रे सखी हो रंथवाला निशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन पूर्वी चंपारण। कॉन्टैक्ट नंबर 9199425490।